हमर राजनांदगांव जिला के छोटे से गांव कुमरदा में हवय सबसे अद्भुत मूर्तिकार देवनाथ हिरवानी अउ ओखर पूरा परिवार। इखर मन के बनाए हर मूर्ति में एक अनोखा कहानी हवय संगवारी हो। इखर काम में परंपरा अउ आधुनिकता के सुंदर मिश्रण देखे बर मिलथे। ये मूर्ति सिर्फ धार्मिक प्रतीक नहीं, बल्कि कला के अद्भुत नमूना हे। हमर मूर्तिकार भैया जी के कहना हे कि मूर्ति ला बनाए के समय भगवान के कृपा अउ ऊर्जा एमन ह महसूस करथे अउ एकर हाथ से बने हर मूर्ति में प्रेम अउ श्रद्धा के एहसास रहिथे संगवारी हो। हमर आज की वीडियो इही विषय में हवय संगवारी हो। ये वीडियो ला पूरा उरकत ले देखू, हंसी मजाक तो भरपूर हवय संगवारी हो। वीडियो में बहुत हंसी मजाक हमन करेन संगवारी मन सन। वीडियो ला लाइक कर दो अउ हमर चैनल कोमल दास साहू ला बिल्कुल सब्सक्राइब कर दो संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद। देखो आज के वीडियो ला। संगवारी मन ला सादर नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे हमर आज के नवा ब्लॉग वीडियो में संगवारी हो। अउ आज के हमर ब्लॉग वीडियो बनने वाला हे ना लोक रजनी के बारे में, अउ ना ही मोर घर के बारे में, अउ ना ही लुरु पिक्चर के बारे में। आज के लोक रजनी, अरे यार, आज के लोक रजनी कथों यार, आज के ब्लॉग बनने वाला हे संगवारी हमर गर्रा पार के हमर तूफानी ग्रुप के बारे में। अब हमर तूफानी ग्रुप मन सब सकला गे हे, तीन चार झन बस सकला हन, ज्यादा झन नहीं सकला हन, बाकी मन सब बिजनेस में। हमन निकलने वाला हन संगवारी हो, अभी गणेश स्थापना के तैयारी चलत हे, तो हमन ह जात हन मूर्ति देखे बर। अब मूर्ति देखे बर कहाँ जात हन, ओला हमर संगवारी मन बताही, मन कहाँ जाए के प्लानिंग करे तेला। तो मिलो अजय कुमार, AK fashion world update collection, बांदा बाजार के ऑनर। दुकान ला बढ़ा दे सर। हाँ, दुकान ला बढ़ावा कथे हे। तो कहाँ जाना है अभी गणेश देखे बर? अभी हमन ह कुमरदा जाबो। कुमरदा में बहुत जोरदार एक से एक गणेश भगवान के मूर्ति बनत हे कथे, वहाँ के कारीगर मन बनात हे। हाँ। पूरा छत्तीसगढ़ में सबसे फेमस हे कथे सर कुमरदा के। अच्छा। इतना भीड़ लगे वहाँ। हाँ। अभी जाथन त देखथन अउ बताथन ये जम्मो देखइया संगवारी मन ला। मैं भी यूट्यूब में देखे रहे हूँ कि कुमरदा में ऐसे टाइप के मूर्तिकार हवे जेन ह थनौद तक ला पीछे छोड़ दे हे, बहुत शानदार शानदार मूर्ति बनाथे कहिके। त उही वीडियो ल देखे के बाद में हम मन सोचत हन कि चले जाए जाए, देखा जाए। अउ ये संगवारी हो, निकाल रहे हैं, आपको तक पहना है इसको निकाल। इधर निकाल दूंगा। अब अभी निकालना थोड़ा से। हिरेन घलो कहा, रुक जाओ ना। ये संगवारी हो हमर मंडल मनीष कुमार, जेला हमन यहाँ से बावनकुले कथन, नागपुर के सरपंच महाराज हे। हाँ, पूरा नागपुर में, अक्खा नागपुर में फिर चलथे, सिर्फ बताथे भाई, हमर मन कर फेंकथे, का करथे, कोन जनी। यहाँ एक बात बताथे उसने, पूरा मोरे चलथे से के। तो अभी यहाँ आए हुए हैं छत्तीसगढ़ में यहाँ। हाँ, वहीं अभी जात हन हमन ह कुमरदा। अभी कुमरदा जात हन हमन ह मूर्ति देखे बर। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, हमन ह अभी जाबो तो देखाबो। मैं नहाओं संगवारी हो, फिर तेल नहीं चुपरे हों, मुड़ी ह एकदम पटपटा कैसे दिखत कि कहात होते। यो ब्लॉग। अरे भैया, श्री राम भैया, श्री राम भैया। तो ये हरे हमार श्री राम भैया। ले मुलाकात। हाँ, हाँ, जय जय श्री राम का। अरे हट, का का बना जात रे विमान हो? अरे वीडियो बना का, ब्लॉग वीडियो का। लेन भैया कुछ बोलना का? हमन भैया सुन ना, तूफानी ग्रुप के सब गणेश मड़ात हन, त गणेश देखे ल जात हन हमन ह। अधिया का? कुमरदा का। कतिक लिखना है गुरुजी एकर? बोला पहला ही नाम ला डाल दे रहा हूँ, कहा रहा। 2000-2500। जय हो, जय हो, जय हो। ए, 100 ग्राम है बे। गौरे, 100 ग्राम है यार, किसी एकदम हल्का हो नहीं। का खाता बे? हवा खाता हूँ, हवा। 100 ग्राम है भाई गौ। हाँ, मैं हवा खाता हूँ, अरे, मैं बोला पाक देखना बे तेरे। हाँ, रहा, रहा, निकाला तो देखना। चलो, कुछ नहीं निकालना। हाँ। देख, कैसे निकाल दे, छोटा सा। आ, दादा रे। अब बका के रहे हो संगवारी हो। ए, ए, धर तो भाई। तो हमन तो सब कुछ हम सकला गेन संगवारी हो। एकर संग मुलाकात संयोग से होथे, किस्मत वाले ले होथे एकर साथ मुलाकात। हाँ। तो हमर किस्मत हवे, एकर साथ हमर मुलाकात होगे। ओकर मंडल मुता से दिल नहीं देखा। भैया। अब देखो हमर सफर में कौन कौन मिलत रास्ता में, हमन जात हन कहाँ कहाँ कौन कौन मिले जात हे। सोनू मिले, कहाँ के रहते रे? मैं हर खैरागढ़ गे रहेंव, खैरागढ़ डहान ले आत। खैरागढ़ से आत हे? हाँ। अब कैमरा धरे धरे देखना। कतका टाइम निकलबे? कहाँ? ते ह। कहाँ निकलहूँ मैं? ते कहाँ निकल? हमन कुमरदा जात हन। काबर? चल जाबो। वाह, नहीं चाचा, मैं हर अभी खेत जाहूँ, खेत में थोड़ा सा काम है। हाँ। तो ये सोनू ह खैरागढ़ गे रिहिस संगवारी हो, खैरागढ़ से आत हे ह। अभी खैरागढ़ में ये क्लास चलत हे एकर, मतलब उहीं ज्वाइन ले हे। कौन से विषय में ले हस रे? मैं हर थिएटर विभाग में। थिएटर विभाग में भी एडमिशन ले हे टूरा। अउ हम मार खाथे संगवारी हो ये। फुल। संगवारी हो, ये दे हमन जात हन, हमन रास्ता में बीच बीच में कई प्रकार के ब्रेक मिलत जात हे, जैसे कोई टूरा मिल गे सोनू ह। अभी अउ कोन जनी किस किस प्रकार से का का मिलही ते कुमरदा म, सालू भी रहिथे, वहू झन मिल जाए तो। ओकरा उदे बड़े पापा मिलही तो। तो बिल्कुल अभी हमर वीडियो में बने रहो, अउ का का मिलही देखे बर रास्ता में, तो बिल्कुल आप मन ल दिखात रहबो। कोई कर हुंडरा, तेंदुआ, कोलिहा, चितवा, भलवा, भटेलिया, जो भी मिल जाही आप मन ल दिखाबो संगवारी हो। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन मूर्तिकार वाले जगह में, जे जगह मूर्ति बनथे ते जगह में। और ये नीचे में इस प्रकार से मूर्ति भी एकर बनत हे। चलो, चलो, चलो। चलो, जय माता दी। जय माता दी। इसको देखो आप। हाँ? वीडियो बना रहे हो आप। अरे? मूर्ति का फोटो खींचना मना है। वीडियो बना सकते हैं। हाँ, वीडियो बना सकते हैं, फोटो खींचना मना है के। चलो, चलो। तो चलो दोस्तों, आप लोगों को मिलाते हैं हम मूर्तिकारों से। बहुत बड़े है ना। संगवारी हो, मैं मूर्ति ल देख के अउ ज़्यादा डिस्क्राइब नहीं कर सकों। आप मन ह खुद देखो, आपे मन ह अंदाजा लगाओ कतिक पन हे तेला। एला देखे के बाद मैं अउ काला बताऊँ कि कतिक पन हे, कइसे कहिके। आप मन खुद देखो और कइसे हे तेला कमेंट में जरूर बताओ। हाँ, वो दे जी, अब एक एक कनी कहूँ नहीं, हाइट ला देख लेते हैं। हाँ। ये वाले माता एकदम सेम सेम बने हे, एकदम संवत बैठे तइसे दिखत नहीं। एक ठन बारीकी देखे दे, नाखून वाखून मन वगैरह। अइसने एखर ले मस्त मस्त अउ रिहिसे संगवारी हो, हनुमान वाले और राम भगवान वाले, जेमे इतना 3D quality में बने रहिसे, ते पूछ मत। वो निकल गे ओहा, मतलब ले गे ओला, और वजह से ओला नहीं देखा पात हन हमन ह। आप देख सकते हो संगवारी हो, एकदम सेम डोकी दाई रोटी पकड़े हुए है। संगवारी हो, मूर्ति मन तो इतना जीवंत लगत हे कि सिर्फ एमे जान बस डाले के बाकी, तहाने पूरा एकदम अभीच बोल दी का। मतलब दिल गदगद हो जथे देख के सर, है कि नहीं? है यार, एकदम हाँ, तगड़ा। यार, फेस ल देख जी, साक्षात्कार कर दे, पूरा जान डाल दे सर। पैर ल देख ना, देख, नाखून ल देख, कितना ओरिजिनल लग रहा है। बहुत बड़े चाहिए सर, बहुत जल्द चाहिए हम। आप कोशिश करो कि आपके वीडियो थ्रू छाए सर, फोटो खींचना। संगवारी हो, बहुत अकन ले नवा नवा मूर्ति भी अउ बनत हे, तेमन ह ऐसे हालत में कि ओला दिखाए भी नहीं जा सके। फिर ओमन ला दिखाते हैं, बहुत सुंदर सुंदर बनत हे, लेकिन ओमन ह अभी दिखाए के लायक थोड़ा से नहीं है, ओकर वजह से ओमन ला नहीं दिखा पात हन। गुरुजी, हल्का सा दिखा दो, दिखा दो हल्का सा। इतना बड़े शेर है कि पूछो मत। एक बार तो हाथी मन घलोक नहीं रहे, इतना बड़े बड़े मूर्ति बने हे बघवा के। ये मस्त मस्त बड़े बड़े मूर्ति बने हे, लेकिन ऐसे अवस्था में बने हे कि ओला हमन ह ढंग से दिखा भी नहीं सकत, कि वो पूरा कंप्लीट अभी बने नहीं है। बारीकी देखो, नस मन तक एकदम चिन्हात हे। खास इंचेच के हरो ना भैया तुमन ह? हैं? कुमरदाच के हरो खास ना? हाँ, कुमरदाच के हरो। अउ बड़े मूर्ति मन ह बनाथे ते ह? मोबाइल कहाँ है मोर? वो हमन सब फैमिली है। अच्छा, हाँ, हाँ। बड़े मूर्ति मन इतना जबरदस्त है। कब से बनात हो मूर्ति? मोला तो कम से कम वो 35-30 साल हो गए। अच्छा। हमर कर्मा माता ल घलो इहिंचे ले लेगे रहेन का, मोला याद हे जगह आए के बाद में। मतलब आज से 4-5 साल पहली कर्मा माता लेगे रहेन हमन। गर्रा पार के है ना। हाँ, हाँ। नहीं दिखा ना, वही सर्च मारे, बताइस नहीं आदमी भैया। सौदा करन कि नहीं करन, मतलब रेट ला सुन के कम कर देन भैया, नहीं कहा ना। बताओ। ऐसे। ठोक के ठोक लेथो त। हाँ, हुंडी और लथन हम। एकर पहले कहीं बनात रहो कभी हम? मैं तो गेंदा टोला में भी बनात हूँ, गेंदा टोला में। अच्छा। कुमरदा में यहाँ के साल होत हे गाँव? मोला यहाँ कम से कम 22 साल हो गए। अच्छा। आपके पूरा मतलब, हाँ, मतलब आपके फैमिली बनाथे कि पूरा फैमिली है। फैमिली बस है ना? पूरा। अउ अलग-अलग जगह वो होही ना, नहीं। केंद्र के बनाए के। इहिंचे बस है ना? जमीन तो तीन से आए बांध ले। अउ कहीं से आप मतलब यहाँ से ये वाला सीख के, बाहर से सीखे हो कभी आप? नहीं, घरे से। खुद से हाथ कला वाला है, घरे सीखे। कुम्हार हरो ना तुम्हारा? साहू। अरे साहू हरे। सोनवानी। अरे, अरे हाँ यार, सोनवानी। हिरवानी। हिरवानी। देव हिरवानी। सोनवानी बताइस। हिरवानी। देव हिरवानी किस कथे? हाँ, देव। देव सोनवानी के। हाँ, देव सोनवानी। आप ही का नाम है क्या? नहीं, नहीं, मोर लड़का का नाम है ना देव हिरवानी। अच्छा। देव पेंटर, देवनाथ नाम है हमारा, देव हिरवानी। हमार गोत्र हिरवानी है। बोर्ड वोर्ड डाल देते तो हम पता रहते, हम पता ही हमन भटक गए, हाथ देकर जाए, हाथ कर गणेश भगवान मनात ना तेकर तब इकर है कि किसना? ओकर भी है, एंट्री का लगा था। नहीं, नहीं, डाले रहे यार, डाले बर छोटे से रहिस, लेकिन वो, हाँ। हाँ। एक ठन कात हावे, ओकर का कात लिखा है। हाँ? साई मूर्ति। साई मूर्ति। हमन गायत्री कंप्यूटर कम चल रहे ना जी? हाँ, पहले भी कर बनाए काते ते अलग काते में। हाँ, हमें मन तो बनाते हैं। दरअसल ना, हाँ। हरबा समाज भवन में। हमन ना अलग से फ्लेक्स डाले रही, लंबा वाले। लेकिन ओला ना सब जानथस तो, हाँ। कई झन मन तोड़ फोड़ देथे। फेंक के मार भी साले। एक से करते गाँव में। वही कारण से दीवार में टांग दे रहे हैं। हाँ, वो तो। आना भाई। बिकट चक्कर खा देथे। हमन 3 साल ले बंद कर दे रहे हैं, कारण गुस्सा देखने एकदम सही नहीं। ये कर लगा दे, वो कर लगा दे, ऐसे वाले चक्कर रहथे। फिर ये साल शौक कर टाइम पास ज्यादा होथे ना एमे। और हमारे मन पास आज में टाइम नहीं रहे। ये पूरी मन लगाथे सब। समय रहथे नहीं। और जो लगे लुगा है, वो ला देख दे, उसे पसंद करके बयाना कर, ओकर बाद कोई लगने वाला नहीं है। हाँ, जो लग गए, वो लग गए। ऐसे वाले रहते हैं हम लोगों के। लेकिन एक दिन कोई लगाए वाले काम नहीं, कोई खाली नहीं रहना। टूरी मन सब तीजा चल देथे। एक आध झन रही ते हर खाना बनैया तो कहीं अंदर करे लगी पूरा। अरे, कई झन मन आथे ना त। सही बात है। एक महीना हो गया, वो पूछ के चल दे हैं, कहते हैं, "हमारे गणेश जी के।" और सजावट भी अंदर में भी बने बने हुए हे। इखर मन के काम अभी चलत हे। ये मन पूरा बुकिंग वाले हरे। ये वाला है मामा। हेलो। हाय। मैं हाँ थोड़ा कुमरदा हूँ। वाह। बराबर। नहीं, दुकान आज नहीं आऊँ, अभी थोड़ा काम करके। लेगे वेगे कोई दिक्कत नहीं जाना का, लेगे वेगे बर, जैसे बाइक में लेगबो त। कुछ नहीं हो, वहाँ हिसाब से ले जाना पड़ेगी। ठीक है। ये सब कहाँ के माटी ला? अबे मट्टी देख, वो मट्टी दुरुग मोहल्ला ही लेगी, वो मूर्ति ला। हाँ। ओती दूर ओल कैसे लेगी? ये वाले शंकर भगवान वाले हाँ, ना? शंकर भगवान से। पहला नंबर। है नी? छत्तीसगढ़ में पूरा फेमस। अब अलग-अलग सब जुड़े हुआ है नी? माटी ये पे आसे पास के यूज करथो के बनाए? नहीं, बाहर से लाथों मैं। मतलब बाहर से खरीद के लाथो माटी ला। खरीद के लाथों, 3000 रुपया माजदा आथे। अरे, हाँ जी। मेन मिट्टी खेल खेल कला। हाँ, वो माटी कला, कला का। वही सेम वैसे बना देंगे। बताओ, जिस प्रकार से मैं बता रहे हूँ, उस प्रकार से लगिस कि नहीं लगिस? जोरदार सर, जोकर से बहुत ज्यादा है सर। हाँ, तो अब हम थनौद के ला देखे नहीं है, लेकिन ऐसे लगथे हम देख डेन जिस प्रकार सुने रहे थनौद के ला। तो बहुत ही शानदार मूर्ति संगवारी हो। अच्छा अच्छा मन ला निकल गे कथे, उठा के कथे, मतलब ले गे कथे, अउ बढ़िया बढ़िया बने रिहिस ते मन ला। काम कुछ करन अगर मत करन जीवन में, अगर मरबो तो एक ठन मूर्ति बनवा देबो, जैसे आप दे दी पहले नहीं पड़े तो आपके नाम से बनवाबो और गाँव के घर के बाहर में स्थापित करवाबो। अपन घर के माटी में। हाँ, तो वही सोच। हमन बड़े बड़े मूर्ति ला देखेन संगवारी हो, लेकिन जो बुकिंग करेन ना, अपन हिसाब से छोटे से करे हन, है ना जी? हाँ, अपन बप्पा, आमा पापा, एक ऐसे करते हैं। आमचे पप्पा ने गणपती हानले। आंगला। अब जितना बड़े बड़े मूर्ति है संगवारी, उतने बड़े बड़े ओकर कीमत है। हमन ला जइसन वाले कीमत में अब यहाँ बहुत दूर कोंडागांव से ऑर्डर आहे, और एड़ा दुरुग मोहलई से ऑर्डर आहे सर। हमन ऑर्डर ला देखे हैं। धमतरी वमतरी को भी। हाँ, कोंडागांव के दोस्त है, स्टेटस देखे हूँ मैं, हाँ, यहीं से लेगे हैं मूर्ति। हैदराबाद वगैरह, हैदराबाद वगैरह। लंबा लंबा जाते हैं। हैदराबाद वगैरह लोग आते रहते ऑर्डर के बर विशेष। हाँ। छुरिया और राजनांदगांव, मतलब अब ऐसे लगे कॉमन हमर राजनांदगांव तो डोंगरगांव जान नहीं के ले लगा। हाँ। लेकिन उहिंचे के मन यहाँ आते। और हमर सामने में गिस भैया। वो गुरुजी नांदगांव पेंड्री के आ रिस नहीं, जबकि नांदगांव में बहुत सारा मूर्तिकार होही, लेकिन वहाँ के छोड़ के यहाँ आ रिस मन। अभी हमन आवत रहे वाला। हाव, हाव। तो संगवारी हो, कैसे लगिस आज के वीडियो ला कमेंट करके बिल्कुल बताहू। अब अभी वीडियो सिराय नहीं है संगवारी हो, अभी हमन, हाँ, हिरेन जी के साथ में जाने वाले हन। लाल कपड़ा ले जाबो सर। हाँ, अच्छा, लाल कपड़ा ले जाने वाले हैं अभी, मतलब मूर्ति संग्रह लेबो हमन हा, सीधा धर के सीधा मूर्ति लेगने वाला है ना हमन हा। तो सबो चीज ला दिखाबो। हमन हा तो आज धनगांव, कौन गाँव? धनडोंगरी। धनडोंगरी जाने वाला हन। आ गया भाई। कहाँ हो सर आप? बने रहो वीडियो में। हाँ, हाँ, वही वाले लाल कपड़ा। हमन हा लाल कपड़ा लेबर। संगवारी हो, अभी फिर से हमर मुलाकात हो चुके हमर छत्तीसगढ़ के जाने माने खो खो निर्णायक तरुण शुक्ला जी के साथ में। धन्यवाद भाई कोमल। एक ठो और वीडियो में आप मन देख रहे हो हमर सर जी ला। कोमल भाई के बहुत वीडियो यूट्यूब में देखत रहथन भाई, हमर क्षेत्र के जाने माने कलाकार है और हमर गर्रापार के साथ क्षेत्र के नाम रोशन करथे भाई कोमल, बहुत बहुत धन्यवाद। अपन मूर्ति बर आ, मतलब, अभी चलत हे तैयारी मूर्ति वाले गणेश स्थापना। तो चलो संगवारी हो, हमरो मूर्ति मतलब भी लेगथन, मन बने रहो वीडियो में लगातार। हमर मूर्ति सिलेक्शन, मूर्ति ल धर बांध के रेडी कर रहे हैं। अब हमर मूर्ति वाले भैया सौंपत हे हमर मूर्ति ले लेगो ऐसे के। बाकी तुम धरो। चलो, चलो भौजी उठा गणेश भगवान ला। ले, ले, ये उठा दो। ये साल आदमी बहुत भटकत हे मूर्ति बर। हाँ। बहुत कम हो। आजकल भैया आदमी थोड़ा से सजग हो गए। हाँ। मतलब मूर्ति ना भले छोटे रहे, किसनो रहे, हाँ। दिखना चाहिए, जमना चाहिए। हाँ, हाँ। मतलब लगना चाहिए नहीं कि जैसे मूर्ति में जान डाला आदमी ऐसे घला है, ये मूर्ति बड़े चाहिए, भले वो किसनो रहे। हाँ, पर वैसनो हाथ पैर घला है, किसान सही बात है। हाँ, हाँ, बड़े बड़े दिखना चाहिए, बड़े जान मना रही। किसनो रहे, कोई दिक्कत नहीं है। हाँ, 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 कई जन ऐसे, कई जन के हमरे आसपास देखे मिलते हैं। उद्देश्य रहते हैं। अब कई जन के रहे, भले छोटे रहे, चुप ले रहे, सुंदर दिखे से हमर उद्देश्य। या मूर्तिकार, मूर्ति धरे तेल पानी पियात। हमर घर लेकर था नहीं लगता गणेश भगवान। हाँ चोमू, हमर मन सन जाबे रे डोंगरगढ़ रे अभी रे। भारी गरम हे जी, गुरु जी। एक तो इधर मोर पानी पियात ले हो गए।